जय जोहार संगवारी हो, मैं हूं रोहित, अउ आप मन देखत हो मोर यूट्यूब चैनल रोहित कुलवंशी। संगवारी हो, आज मैं लेके आए हूं झन भूलो माँ बाप ला गम्मत के भाग 3। संगवारी हो, अभी तक के कहानी में आप मन देखे हो, नरेश अउ हिम्मत दोनों भाई रथे, अउ हिम्मत ह नौकरी करे बर बाहर चल देथे। ओकर साथे साथ ओकर बिहाव घलो हो गए रहिथे। जब वो नौकरी करे बर जाथे, त अपन बाई, जेकर नाम रथे शांति, ओला ओहा घर में छोड़ के जाथे अउ अपन भाई ला चेता के जाथे कि मोर शांति ला कोई प्रकार के तकलीफ ना हो। एकर साथ साथ अपन माँ बाबूजी के भी ख्याल रखे बर बोलथे। एकर बाद शांति ह मइके चल देथे अउ मइके जाथे, तब ओकर दाई ह ओला गलत तरीका से गलत गलत बात बताथे कि घर ला कैसे तोड़ना है, चीज बस संपत्ति ला कैसे अपनाना है अउ कैसे वो ह अपन देवर ऊपर लांछन लगाही, जेकर से ओकर घर वाला आही त ओला घर से निकाल दिही। ओकर बाद आथे त शांति वैसनेच करथे अउ अपन देवर बाबू, जेकर नाम नरेश रहिथे, ओला वोहा चारित्रिक लांछन लगा देथे। ओकर बाद जब नौकरी से वापस आथे हिम्मत ह छुट्टी में, तब वो बताथे कि ओकर भाई ह ओकर ऊपर गलत नियत रखथे। तब हिम्मत ह बहुत क्रोधित हो जाथे अउ क्रोधित होके अपन भाई नरेश ल घर से बाहर निकाल देथे। ओकर साथे साथ शांति यहू बताथे कि जब वो नइ रहिस हे, तब ओकर सास ससुर ओला कतना तकलीफ दे हे, भयंकर मारे पीटे हे, ऐसे कहिके। ये बात ल हिम्मत ह सुनथे, ओकर बाद अपन माँ बाप ल घलो घर से बाहर निकाल देथे। ओकर बाद कहानी में का का होथे, आप ल देखे बर मिलही। त चलो आओ संगवारी, देखथन झन भूलो माँ बाप ला गम्मत के अंतिम अउ आखिरी भाग 3। तुम गीतों में ढालूंगा, सावन को आने दो, सावन को आने दो, सावन को आने दो। कस वो, अउ धरेस ते काय वो? ये? हाँ। ये है बम्फर, बम्फर। बम्फर? बम्फर। त वो का काम आथे? शराब, शराब रे पागल, शराब। त पहिली नइ पियत रहिस का? पहली नइ पियत रहे ना? हाँ। अरे तोर प्रेम में पागल होके एला पिए ला सीख गेंव ना। हम तुम्हें इतना प्यार करें, हम तुम्हें इतना प्यार करेंगे कि लोग हमें याद करें, कि लोग हमें याद करें। हम तुम्हें इतना प्यार करेंगे। गम भुलाने का दवा शांति। हम भूले तो हम हरजाई, तुम भूले तो तुम हरजाई हो। हम भूले तो हम हरजाई, तुम भूले तो हम हरजाई हो। हमने आज किया है वादा, हमने कसम निभाई। साथ जिएंगे, साथ मरेंगे, साथ जिएंगे, साथ मरेंगे, कि लोग हमें याद करें, कि लोग हमें याद करें। ये शांति, का ये? ये गम भुलाने का दवा है शांति। कैसे का? हाँ। अरे ओ मास्टर, तू आराम कर, अब तेरे जगह तेरा भाई आने वाला है। एकरे सेती मत पी का, तुम ते के गोठियाथे के बस। मोर शांति के पास अतना पैसा, अतना पैसा, जितना बेर मांगू पैसा ही पैसा। हाँ, माँ शांति लान के धराए नहीं हस, तोल दिही शांति ह। ओ शांति। का ये? दो ना। काला? अजी दो ना। काला हूँ? दारू पीने का पैसा दो ना, दारू पीने का पैसा दो ना, दारू पीने का पैसा दो ना। अरे अद्धी होय चाहे पौवा, अद्धी होय चाहे पौवा, शीशी बर पैसा दे ना। दारू पीने का पैसा दो ना, दारू पीने का पैसा दो ना, दारू पीने का पैसा दो ना, दारू पीने का पैसा दो ना। कहाँ पैसा दूँ मैं? तोर पास पैसा नहीं? कहाँ पैसा हे? लान के दे हस का मोला? एकर पास पैसा नहीं। सुनत हस? हाँ, बोल। तोला पैसा चाहिए ना? बिल्कुल। मोर एक ठन बात मानबे का या? तैं एक बात बोलथस। हाँ। तैं हजार बात बोल शांति, मैं तो माने बर तैयार हूँ ना। तैयार हस ना? ये जैकेट पहिरेस नहीं हे, जैकेट वो। जैकेट? हाँ। ते निकाल के देतेस, भखारा के दुकान ले बेच के लातेंव, चार पैसा आ जातिस, तोला दे देतेंव दई। बस ये जैकेट? हाँ। तैं तो मोर शरीर ल मांग ते दे बर तैयार हूँ शांति। शरीर ल नहीं मांगत हँव, तो जैकेट ल मांगत हँव। तैं तो जैकेट का, जैकेट चाहिए ना? हाँ। ये ले पकड़। बड़ दयालु आदमी गा, दे दे गा, दे दे, बड़ धर्मात्मा बेचारा। दयालु आदमी जी। शांति। काई? एला जल्दी बेच के आ। हाँ। अउ मोला पैसा दे। तोला पैसा देंव? सुनत हस वो? ए जैकेट में के रुपया हे, के रुपया? पूरा। ते काम करबे का वो? का? नहीं, जूता, मोजा, पैंट, शर्ट, चश्मा, सब ला निकाल के देवँव। अच्छा। हाँ। ये सब दूंगा, बहुत सारा पैसा। बहुत पैसा। ये सब चाहिए तेरे को? हाँ। लो शांति, लो। दे। परबुधिया होगे हो राजा, नारी के मया मा परबुधिया होगे, रंग रसिया होगे हो राजा, नारी के मया मा परबुधिया होगे, परबुधिया होगे हो राजा, नारी के मया मा परबुधिया होगे। तैं ह माया भुला, तैं ह भुला, माया भुला, नहीं कराए, होगे तैं ह रंग रसिया होगे हो राजा, नारी के मया मा परबुधिया होगे, परबुधिया होगे हो राजा, नारी के मया मा परबुधिया होगे। तैं ह माया भुलाए, माया भुलाए, माया भुलाए, माया भुलाए, होगे तैं ह रंग रसिया होगे हो राजा। रंग रसिया होगे हो राजा। सुनत हस जी? बोल। सबो चीज ला दे बर तो दे डरे। हाँ। फेर एक चीज अउ बाँच गे हे। का? देबे ना? बिल्कुल, बोल। वो जो चड्डा पहिरिस हे नीचे में, वहू ला। पागल हो गए हस का? मैं नंगा हो जाऊं? ए या? बोल। पौवा अद्धी त आज ही त चखना बर मोजा नहीं देस वो। अच्छा। त? ये मोजा देना है। फल्ली दाना ही, फल्ली दाना, हाँ, हाँ। दे भैया, दे दे। ला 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 ला। पागल हो गई, पूरा पागल हो गई। पूरा पागल। सुनत हस हिम्मत? हाँ? का बोले? हिम्मत। अच्छा, उतना दिन से जी, जी, आज बर हिम्मत। हिम्मत नहीं, हिम्मत नहीं बोलूं त का बोलूं? अच्छा, खैर, कोई बात नहीं। आजकल नाम लेना फैशन। सुनत हस? बोल। ते का सोचे रहेस कि ये शांति ह तोर साथे आय हे ये घर में कहिके ना? तब? मैं ह ना, ए घर में तोला नहीं, तोर जमीन जाल चीज। शांति। हाँ? तैं जतका बोलत हस ना, पूरा झूठ बात हे। सही बोलत हूँ। तैं मोला देख के हंस ए घर में। नहीं, मैं तोर जमीन जाल चीज ला देख के। तैं का सोचे रहे कि शांति ला अपन हिसारा में नचाहूँ? शांति नो ही मत। शांति? हाँ। मैं तोर से ना शांति, हाँ? बहुत प्रेम करथों शांति। तोर से प्रेम भी करूँ। मैं ना जे मकसद से आज ए घर में आय रहेंव ना, आज वो मोर मकसद। ये! शांति। का हे? मैं समझ गेंव का मकसद से हस तैं। का मकसद से? तैं मोला अपनाए बर हस शांति। का अपनाहूँ? अरे, मोर का तो पूरा जमीन जायदाद हे, तोर असन खेखलू सा नहीं का। शांति, तैं मोर कर अइसन बात मत कर शांति। मोला तोर से कोई मतलब नहीं हे, हिम्मत। मैं तोर से बहुत प्रेम करथों शांति। मैं तो नहीं करता। शांति। मोर दिल ला कुछ भावे नहीं, मोर दिल ला कुछ सुहावे नहीं, मोर दिल ला कुछ भावे नहीं, मोर दिल ला कुछ सुहावे नहीं। मैं का करूं, मैं का करूं, तोर बिन चैन नहीं आवे। मैं का करूं, मैं का करूं, तोर बिन चैन नहीं आवे। मोर दिल ला कुछ भावे नहीं, मन पर कुछ सुहावे नहीं। मोर दिल ला कुछ भावे नहीं, मन पर कुछ सुहावे नहीं। मैं का करूं, मैं का करूं, तोर बिन चैन नहीं आवे। मैं का करूं, तोर बिन चैन, मैं का करूं, तोर बिन चैन नहीं आवे। तोर बिन चैन नहीं आवे। एक बात मोर कान लगा के सुन ले हिम्मत, आज से ना मोला तोर से कोई मतलब नहीं। ए घर के मालकिन नहीं होगे, ए घर से तैं निकल जा, अउ आज के बाद जिंदगी में अपन कभू शकल मत दिखा। तहीं मोला बइहा बनाए, अउ तहीं बनाए दीवाना हो, तोर ऊपर मोरे, तोर ऊपर मोरे। अइसे। आ गोठिया ले माँ। मोरे करम हवय दगाबाजी रे, मोरे करम हवय। रात दिन आजा शांति। नांगर होतिस तेला जोती भर ले। नांगर होतिस तेला जोती भर ले, जोती भर ले। कर्म जोते तो नहीं जाए रे, कर्म जोते तो नहीं जाए रे। अरे, वाह शांति, मैं तो तोला अपन जीवन साथी समझे रहेंव शांति। मैं तो सपना में नहीं सोचे रहेंव शांति कि मोला छोड़ के चल देबे शांति। वाह शांति वाह, तोर कारण मोर माँ बाबूजी ला मार। शांति, शांति। तोर कारण मोर हीरा जइसे भाई। हे परमात्मा, मोर असन पापी ये दुनिया में। हे माँ, अगर मोर आवाज तोर तक जात होही माँ, ये पापी बेटा के आवाज ला सुन ले। खोजंव मैं कहाँ, खोजंव मैं कहाँ, दाई वो, खोजंव मैं कहाँ, खोजंव मैं कहाँ। जंगल झाड़ी, डोंगरी पहाड़े, जंगल झाड़ी, डोंगरी पहाड़े, तोला खोजंव चारों धाम, माँ ओ माँ, खोजंव। जो बोएगा वही खाएगा, तेरा किया आगे आएगा। दुख दुखे। जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा। दुख दुखेगा, फल कर्मों का। जय सिया राम गा भैया मन ला। जय सिया राम भैया, जय सिया राम। सुना गा। जतका मिस्त्री संग हे तहू मन जय सिया राम गा। ओ, जय सिया राम भैया। भैया हो, तुमन हा बढ़िया विश्वकर्मा के पूजा करे हो। हाँ, हाँ। अब पहा गे त विसर्जन करो। जरूरी हे। है नहीं? हाँ। पर मोला तुमन हा कम से कम कहीं नहीं ते, हाँ, 2 दिन बर पुजारी लगाहू, मान के चलो। लगान भाई, लगान। अउ पूजा ला ते कन करन दे दादा, हाँ, या साफ सफाई करन दे। का हो गे गा? यहाँ दूसरा पुजारी बला रहे तुरंत जी। बदल के सकते हैं जी। ये देखा। ये पुजारी के बात करथस? का गा? अरे ये पुजारी ना, हमर रोहित भैया बैठे जी, डॉक्टर हे। हाँ, हाँ। विशेष इलाहाबाद से बलाए हे ओला। ऐसे का? एकर पूजा करे से बिना मौसम में पानी गिरथे। अच्छा। अउ ये विश्वकर्मा समिति वाला भैया मन नहीं, ढलाई वाला मन। हाँ, हाँ, हाँ। एला अब ऑफर करके बलाए हे एला। ऐसे का? एकर संग बजाए से ना, हाँ, जतका मंदिर में घंटी मन अपने अपन बाजथे। ऐसे? अरे जाके देखे लगही भाई ओला। ऐसे का? हो। मैं ही कहत रहेंव गा। हाँ। काबर 2 दिन बर मोला कहे हे। हाँ, हाँ। अब भगवान अभी ठंडा नहीं होय हे। हाँ, हाँ। अउ कैसे दूसरा लगा लिस, ऐसे कहत रहेंव। नहीं, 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 तोर नौकरी पक्की हे भाई। ऐसे ना? मने जाके पता करे लगही। देखे लगही। ए जी, ए भैया उठ गव। कोन अस भैया? मैं हा इहाँ के पुजारी हरों गा, मोर नाम नरेश हे। काबर साफ सफाई करे के बेरा हो गे हे, त एकले उठ कहत रहेंव तोला। अरे नरेश, मोर भाई नरेश। हाँ। ए पापी ला एक घा माफ कर दे भाई। एक कथा से पापी ला माफ कर दे कहिके। पापी तो वो हे मोर बाप, पापी वो हे महतारी, जेकर सबसे ज्यादा पापी मैं तोर छोटे भाई। अउ ते कथा से पापी ला माफ कर दे कहिके। काय से गलती करिस मोर महतारी, काय से गलती करिस मोर बाप, आज मार पीट के ते निकाले, आज डर डर के ठोकर सो हा। इही ला कथे ना, बिना विचारे सो करे, सो पाछे पछताए, काम बिगाड़े आपने, जग में होत हंसाए। अब आगे नहीं। जइसने तैं गड़गड़ाए, वइसने महूँ गड़गड़ात रहे हँव। का अइसे मोर से गलती हे? का अइसे तोर से गलती? बता, का होगे? नरेश। हाँ। मोर असन पापी तो ये दुनिया में नइ होही भाई। हाँ। ए पापी भाई ला एक घाव माफ कर दे मोर भैया। भैया, तैं कथस एक घाव माफ कर दे, अउ माता पिता से मिला दे कहाथस, पर मोर एक ठो शर्त हे भैया, माने बर तैयार होबे ना त बताहूँ मैं। का शर्त हे भाई? भैया, तैं ह ना, ये चार समाज में आज के बाद शराब नइ पियों कहिके कसम खा, ओकर बाद यदि चार समाज तोला आशीर्वाद दे दिही, त मैं तुरंत माता पिता से तोला मिला दूँ। ठीक हे नरेश। नरेश। हाँ। ए संत समाज कर कसम खात हँव नरेश। हाँ। आज से शराब ला हाथ नइ लगावँव भाई। नइ लगास ना? हाँ मोर भैया। चल, ठीक हे, रह। सबसे बड़ा है पूजा माता पिता की सेवा, किस्मत वालों को ही मिलता है ये मौका। भगवान का नहीं आएगा, तेरा किया आगे आएगा। सुख सुख है क्या, फल कर्मों का। यही कर रहा भैया, मैं अपन माँ बाबूजी ल बुलात हँव। हाँ, मोर भाई। ए, माँ बाबूजी। हाँ, काय गा रे? हमर घर सगा हे गा। सगा हे? हाँ, इहाँ विश्वकर्मा मढ़ाय हे ना। हाँ। सब घर अब्बड़ अब्बड़ सगा हे। हाँ। काली करू करोला होइस त गा। हाँ, हाँ। त हमर घर एक झन आय हे। करू भात खाय बर आय। करू भात खाय ल कहा चा कइसनो कहा। कइसे? हाँ, आय हे, जाके जल्दी मुलाकात कर ले। अब आवाज जा से सगा मन अभी। अइसे कहा हो। ले जाव मुलाकात कर ले। अइसे? माँ। हाँ बेटा, उठ जा, उठ ना रे। ते काबर रोथस? माँ। माँ। एक घाव तोर अभागा बेटा ला माफ कर दे माँ। हिम्मत, ते काबर सोचथस बेटा? ते घर आ गेस हिम्मत। एकर से बढ़कर एक माँ ला अउ का खुशी मिल सकथे हिम्मत? हिम्मत, चल बेटा, घर चल गा। माँ। हाँ बेटा। एक घाव बाबूजी से मिला दे माँ। हाँ हिम्मत, चल बेटा। ये कइसे मुलाकात करों? ये 250 ग्राम वाला हे। दंदरत ले मारे एकर का काज हो मैं। बाबूजी। हाँ। तोला शंका होत हे। के? उही पिए वाला के हिसाब से। हाँ। वइसन थोड़ी, एला मैं चार समाज में कसम खवा के लाय हँव। कइसे? कि हमर परिवार में कोई शराबी नइ होना चाहिए। हाँ। होगे से अलग बात हे, हाँ। पर आज के बाद कसम खा, तब हमर घर में आय हे। जाहिर हे त नइ पी। हाँ, नहीं, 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 पिए, नहीं पिए, जा मिल जाए। कइसे? बाबूजी, बाबूजी। अरे, हमला का माफी मांगथस बेटा? अरे, ये चार गंगा हे, ओला माफी मांग, हम माफी दे काबिल नहीं हे। का बोलथे, हमला मार पीट के निकाले हे, हे नी? अब बहू कहाँ हे रे? बाबूजी। हाँ। तोर बहू मोला छोड़ के चल। ये का कथे धुरु भाई? अरे मान बिगड़ गे, सम्मान बिगड़ गे। रोहित भैया, बड़े बड़े आदमी ज्ञान बिगड़ गे, तुमा बिगड़ गे, रखिया बिगड़ गे, अउ नार के फरे लौकी बिगड़ गे, अउ घर में रहिस तेकर डौकी बिगड़ गे। अरे बाबूजी। हाँ। मोला कुटी कुटी काट के फेंक दे बाबूजी। मैं काट सकता तू ही पर एक तो माफी दे दे बाबूजी। लेकिन बहू ल जब तक घर में नइ लाबे ना, तब तक ओकर शकल झन देखाबे। ते बहू ल तुरंत ला घर में आ। ठीक हे बाबूजी, तैं अइसन कहत हस बाबूजी, तोर चरण के कसम खात हँव बाबूजी, तोर बहू ला धर के आहूँ तबे घर में आहूँ, अन्यथा कहूँ कर कुआँ बोनी में कूद के अपन प्राण। ए, बहुत के भाव घूमे रे। 6.5 ताय। 6.5। वो तोरे भावर घुमई होई। कब आओगे, कब आओगे? बिना मन घबराए। आजा सनम मधुर चांदनी में हम, आजा सनम मधुर चांदनी में हम मिले गुल खिले ये दीवानगी, ये बात की फुहारें। माँ, ए माँ। मैं अधर में चिल्लात हूँ, अबे मस्ती रहा मन को। कइसे करथस वो? आप कहाँ रहिथे मैडम? ले ना, अपन बेटी नइ चिन्हाथे। तोर बेटी हरों या, तोर बेटी। अई मैडम, हमर घर लइका नइ हे वो। अई जान पड़ोसी घर हावे, हमर घर नइ हे मैडम। भैरी हे काला सुनही। तोर बेटी हरों या। अई? तोर बेटी हो, तोर बेटी साथ। बाप रे तो माँ। अई तीजा हस बेटी। हाँ माँ। अई, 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 बार दिन में सुरता करत बेटी। का करे माँ, घर ला बनात रहे या, डबल मंजिल करे हन। कटोरी? काई हो? अई तोर आँखी फूट गे, चश्मा लगा हस रे। नहीं माँ। अई का हरे तो? फैशन ही। अई, अई, फैशन ही हो। हाँ, ए माँ। अई का? अउ तोर लुगरा के अचरा म रइहा बन के, लुगरा के अचरा म रइहा बन के। तोर धोती के किनारी म रइहा बन के, तोर धोती के किनारी म रइहा बन के। ते देर का देखा, आवाज नहीं चाहिए। माँ, सब बने बने हो? चुपचाप रहे, नहीं रहा। अल्लाह कांदा। सब बने बने? पहिला कोठा दे। अल्लाह कांदा। अई बड़ दिन में सुरता करेस बेटी। माँ, मैं अब्बड़ बेर के इंतजार में खड़े हूँ, त ते कइसे आप पीलहर मन ला पोतत रहेस या? अई मोला कथस बेटी। हाँ? अई मैं तो अतरी पुतरी खेला। अतरी पुतरी कथे या? अई, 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 वो असने हो। अइसे? अई नहा के तब ले मैं अगले साल के रिहर्सल करत रिहर्सल करत रहेस माँ। अई, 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 ये हाथे मन का आय बेटी? मंगलसूत्र हे माँ। ये तो बड़का रुति लागत हे। अई, अई, ये का हे टूरी? ओ अलवा चलवा माँ, पत्ती हे, पत्ती। अई, पत्ती? हाँ। कइसन पत्ती? सोना के पत्ती हे। अई, खिनवा तक बड़ सुंदर दिखत टूरी। दया। ये काई? यहाँ करधन। का, वो हम छछक गे रहे ना अभी। अई, अई, बूढ़ा दूढ़ा के हे। बड़ सुंदर दिखत टूरी। तब 50 एकड़ खेती करे हे। ये दाई, एकलौती बेटी। काकर बेटी हो? पड़ोसी के। यार, चाल हो गए, देख, लहच मत लेते हैं चुपचाप। अई टूरी, का माँ? सब बने बने खात हे ना? सब बने बने हे। अई, मैं कहे रहेंव ते मोला करेस नहीं हो। ते कहे रहेस नहीं माँ, हाँ? तोर देवर ला घर ले निकालबे कहिके, हाँ? निकाले। तोर दमाद नौकरी लइस माँ। अई, अई बेटी। बीच दुवार में, हाँ? मुड़ी गड़ियाए बइठ गे रहेंव महूँ रोवत। या दाई। मोला पूछिस हे, काबर रोवत हस कहिके। हाँ बेटी। ताने मोर देवर ऊपर अइसे लांछन लगाए। मार अइस तोर दमाद अउ दिस भगा। अई कुछ नहीं बेटी। दाई, काकर बेटी हे? मैं ठंडा कहाँ लाग गे दाई, ये दिन भर रही रही के। अई, ये तो सास ससुर ला टूरी। हमर ससुर ला तक अब्बड़ मारिस या। अई तो ससुर। बेचारा डेढ़ फुटिया फेर अब्बड़ मारिस गौ डेढ़ फुट। हाँ। या दाई, मैं देखते बार रोते हैं बेटी। हँसी लागे माँ, कोन कम खड़े रहूँ, अउ छड़का मने मने। अउ बताओ या, हमर सास ल पूछ मत या। भैंसी ला मार कर हम मारे वो कुमड़ा असन ढुले वो। ओकर डेना ल अइसे धरिस माँ, अउ एक हाथ में चुंदी ल धरिस, अउ वइसनेच मारिस माँ। अइसनेच मारिस हे हमर सास ला। हाँ। चढ़ा गे। बने करिस माँ, बने करिस हे। करिस हो। हाँ। अब वो घर में ते रानी बन के रहे। रानी बन के हो माँ। त मैं तोला एक ठिन पूछथों बेटी। काला ये या? दे हमर गांव बेटी, बेटी माई मन हा ये तीजा माने ला हे बेटी। हाँ। अउ ओकर से में तहू आगे माने बा। हाँ, माँ। का करबे दमांद मन हा ता कारो तो रहल तक नहीं धरे बेटी मन के पीछू। त ये दे बेटी मन आइस बेटी। हाँ। दमांद हा तक पीछू पीछू आगे। त तहू हा आहस बेटी। त दमांद ह नी दिख। तोर दमांद, तोर दमांद ला तो छोड़ दे हूँ। तोर दमांद ला छोड़ दे हूँ माँ। एक तो दाई सुन ले, मोरो बात सुन ले दाई। एक तो डौका ल छोड़ के मैं बैठी। नहीं, वो तुम्हार खानदानी परंपरा चले आत हे, हाँ। सोना पारो ते। कोन किहिस हस नहीं? तोला कोन किहिस हस? त बने करे हो या। आई बेटी, मैं तोला का कहे रहे वो? आई तोर देवर ला निकाल घर ले कहे। तोर सास ससुर ला निकाल के हम घर ले। त ते काबर दमांद ला छोड़ के आ? तोर दमांद ला? सुनत हस माँ? ओ घर के सर्व संपत्ति काकर नाम में हे? तोर। पूरा धन हमर घर में हे। हाँ। ते पहिली कच्ची घर में रहत रहिस हे। पक्की घर बन गे हे। हाय, पक्की बन गे बेटी, हऊ। त? हऊ। अउ नी माँ, पहिली नान नान बक्सा में गाना सुनत रहिस। हाँ। हाथ बड़े बड़े बक्सा लगवा। 12 महीने में 12 तरीके से तुझको प्यार सिखाऊंगा रे। ढिंग ढिका, ढिंग ढिका, ढिंग ढिका, ढिंग ढिका, ढिंग। माँ, हमर मन कर अतना संपत्ति हे, हमन कोई जियत मरत ले खाबो या। सही बात हे बेटी। ते तो ससुराल में मोर मइके में भरे बेटी। हाँ, माँ। अब हर साल इसमें तीजा आ जाबे। आई, तक छोड़ के आ गया। ओ तो हमर परंपरा चलत हे। आई, नहीं आप ना तू। ओ तो हमर परंपरा चलत हे। ते ससुराल गे रहे हस, हाँ, बेटी। त सबो ला तोर मइके में भरे हस। हाँ, बेटी। अउ मैं ससुराल गे हूँ, त मोर मइके में भरे हस। हमर रीति चलत हे। ये बेटी चलवंती, काय दाई फूलवंती, ये बेटी चलवंती, काय दाई फूलवंती, ये बेटी चलवंती, काय दाई फूलवंती। ये बेटी चलवंती, काय दाई फूलवंती, ये बेटी चलवंती, काय दाई फूलवंती। आज हमर घर हमारा। ए माँ, माँ वो। का बेटी? हमर घर काय उतरे या पठउआ फटाफट बाजत हे। दमांद आय का टूरी? नी जानों माँ। दमांद आय टूरी? बहुत प्रेम करथे बेटी, बहुत प्रेम करथे वो। पानी दे लागथे बेटी, सगा। ले जा। पानी तो। हाँ, बड़ दिन के बाद आप बेटा, ये पानी का। आई खुशी रह बेटा। का होगे वो, काबर डउरात हस? तोर खटिया लगा दे। तोर ओनर पड़ा दे। थोरे रेंग जाय खटिया ह। आई सास ला मार दे। थोरे पर जाय रोना। ए माँ, का होगे, काबर अउ डउरात आगे सिया? आज डउका के मन निकाले। तोर ओनर पड़े का मुर्दा। गुड़ गुड़ हरे गोड़ा की आई बेटी। का होगे माँ? अब दमांद ह जान पानी दे देबे। पानी मांगत हो? पानी मांग, प्रणाम, प्रणाम देबे। ले आ तू। हाँ। लेंटू रे, गुनगुन हाल दे देना। अब देना, कहीं नहीं होय वो। सब बांधथे बेटी, सब बांधथे। अब ले, स्लो मोशन देबे बेटी, स्लो मोशन। मोशन, स्लो मोशन। ए पानी। अच्छा, पानी दे ला। हाँ। हाँ, प्यासा थों मैं ह। पानी पीना हे बने। सड़ासड़ मड़ई। का हो? कस रे कुतिया। देखत हस माँ, तोर आगू तोर बेटी कइसे कुतिया कहाथे ना? ये कुतिया हे, कुकुर हे, त का मैं एनाकोंडा हूँ? हाँ, ते एनाकोंडा। कस तेला बता। ए मास्टर, ओए। उड़ीसा गे रहेन ना अगले साल? गे रहेन भैया। गे रहेन ना? हाँ। गाड़ी में बइठे रहेन, तूफान में देखेन नहीं गा? देखेन, देखेन, देखेन। का देखेन बताओ? हाँ। ये हिरनी हे, फूट गे। मोर तो पूछी नहीं हे का दाई दे। गिर गे रे। तो कइसे वो हिरनी कथे? अब ये काय मास्टर बताओ? हाँ, हाँ। ये जेबरी हे, जेबरी। देखो, सेमिनार ला बचा के रखहू ना। जसने बा, जसने का चंडाल। माँ, एकर दाई भैंसी के तेकर सेती हरे। जानत हों, जानत हों। काला जानत हे? आई तोर दाई गबा पीपर छेड़ी। हाँ। तोर दादा, तोर बाबू ह उर्मिला सन काबा भागे। हाँ। तोर भाई काबा पंच बन। हाँ। तेला बता। अच्छा। हाँ, तोर घर के ला सुधार ले त मोला कबे रे। अउ तोर ला नहीं जानत हन हमन। का नहीं जानत हन, का नहीं जानत हन? 56 झन गनत हस, तेला नहीं जानत हन। बस्ती भर के जानत हे ते ह। राम राम के। घर फोड़ू के सास। भाई, रंग बिरंग के उसने कहा मेरे चंडाल। ना बात उसने कहत रही। कइसे ते का कहत रही? का क्यों? मोर चीज बस ला देख के गे रहे ना। त कइसे? मोला देख के नहीं गे रहे नहीं। थोड़ा सा। माँ, धर माँ। यहाँ हनुमान जी। ये डहन की सकत हे त मास्टर डहन होता। हल्ला कान लाग गे दाई, ये का हे? आज रामलीला चलत हे, हनुमान बना हे। रेगड़ा चेपटा कहाथे। कइसे? काय? है? मोर घर ला बर्बाद करे बर तुले रहिते हे ना? है? का कहत रहे? अरे नहीं धरतेस वो। मैं तोला मारत रहेंव माँ। कइसे? काय? ते झउहा धर के आत रहे मोला। माँ अब्बड़ मारथे यार। वाह, लागिस का टूरी? मास्टर, ओए, अइसने मन ला ना असल नारी कथे। बिल्कुल, बिल्कुल। है ना? हौ। का कथे बताओं गा? हौ। नारी छिनारी सब कहे, सबसे राखे प्रीत। एक छोड़े 10 गिने, तय कुतिया के रीत। ही रही कुतिया, कुतिया का दे कोरोना पानो ते। अरे कुतिया, तोरे असन नारी ल ना आदि माँ शक्ति भवानी कथे। ये देख, सूर्य नारायण ना अभी उही अउ के बुड़े बर जाही। सबके करम ला देखथे, गोबर छेना सुखोए बर नो हे। हमर माँ पूरा छेना सुखोत पूछ। हाँ। अरे ही रखा। हिम्मत के पाला परे हे। मस्त काम। तोर असन सास ल मारहूं ना, मोला पाप नहीं लगे। तोला पाप लागी रे। नहीं लगे। जंगलों में तक जगह नहीं मिले बेटा। अच्छा? चलो, चलो। ए, कइसे घर जाना हे त नहीं जा? नहीं जा। नहीं जा। काबर मारथस त? नहीं जा। ना मारबे त नहीं जाऊं। जाबे त नहीं जा। नहीं मारबे त जाहूं। नहीं मारूं। नहीं मारस ना? चल। जाहूं जी। आ ये के काम पलट के टूरी? ओ खटिया रा डौकल बलाय मरवाय बरे। हला कान लाग दे। ए, ए, घुचिंग हो मेरे बेटी से चल। का बात करबे? भाई, का बात करूं? का बात करबे तोर बेटी से? भाई, एला बला हाथ मार खवा बे। नहीं बलाऊं, मार। लगा रो दे। तोला जरूरी हे का? ले जा, आज के बाद ते मोर करा मत आबे। नइ आन, नइ आन। तोर सकल देखे बर आबो घर में। कभू नइ आन। हाँ, त मोरो बात सुन लो बेटा। सुना, सुना। जाए बर जात हँव बेटा। हाँ। जे दिन मरहूँ ते दिन मेरे को बेटी दामाद बिल्कुल नहीं चाहिए। हमला तोर असन सास नहीं चाहिए। हाँ, मैं मर जाहूँ बेटा। मोला कोई इहाँ आगी देवइया नइ रही। रोगहा उठहूँ, अब एक जाग भून जाहूँ। ये देखे। हाँ, अब कोई हाड़ा गोड़ तक कुचइया नइ होही बेटा। रोगहा एकाक झिन हाड़ा उठाहूँ अउ राजी में जाके। अउ गाँव भर ला कोई मानी देवइया नइ होहूँ बेटा। एक झिन रांधहूँ कढ़ाई में कुकरी साग खाहूँ गाँव। मेरे को बेटी दामाद बिल्कुल नहीं चाहिए। चल, निकलो, निकलो। ये अपने मर जही, अपने चल दिही। अउ अपने ठंडा हो जाही। अब बस्ती भर ला नेवता तक दे डरही। ते नेवता दे डर, खवा डर। तोर असन सास हमन ला नइ चाहिए। निकलो, निकलो। चल, चल, चल। ए जी, काय? जाए बर तो जात हस, हाँ। लेकिन एक चीज ला भुलात हस। का चीज? जब मोर संग शादी करे बर आय रहिस ना, हाँ। त मोर माँ स्टाम्प लिखवा रहिस तेमा। अच्छा। ए, क्या बोल दी तू? एती आ। क्या मैं बोलूं? ये रहा ना। सुन। कहाँ है? क्या? स्टाम्प कहाँ है, स्टाम्प? Oh my God, क्या रहते बेबी? अच्छा, चिन्हत नहीं। अउ लागही एला। मैं तो आपको जानती नहीं बेटा। अच्छा। हाँ, मैं जानती नहीं हूँ। नहीं जाना? नहीं जानती बेटा, इसी कारण तो पूछ रही हूँ। सुरता आथे, स्टाम्प कहाँ है? स्टाम्प दस्तखत करवास का? अरे हाँ बेटा। हाबे? कहाँ रखे? नान? ये हाबे बेटा। ये कथे बेटा? हाँ, का लिखा है? एमे बेटा? हाँ। कहाँ पाबे, कहाँ पाबे? कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे रे? आए रे। केरल के मया राजा। केरल के, केरल के। वइसने लिखा है, पत्ता पलट पत्ता। अरे रे। हाँ, का लिखा है? एमे बेटा? हाँ। आई मुन्नी बदनाम। मुन्नी बदनाम हुई, मुन्नी के गाल गुलाबी, गुलाबी, गुलाबी। आया टमाटर। अइसन कुटही ल नहीं, मारत मारत थक जबे, फेर नहीं थकेगा। एला कथे बेटा? का लिखा है? एमे यही हरे का? हाँ। एमे बेटा? हाँ। एमे लिखाया है 50 एकड़ खेत, दू बोर, दू ट्रैक्टर, ट्रैक्टर। और बैंक बैलेंस बेटा। बैंक बैलेंस काकर नाम में है? हिम्मत लाल साहू। साहू। ते सोचे रहे शांति के नाम में कर दिही कि? हाँ बेटा। दे। कहाँ, कहाँ? चल, ते निकल, वो जात हन हमर आदमी संग। त मोर आदमी कहाँ हे वो? तोर आदमी कहाँ हे, चल ते जान। त मोर आदमी, त मोर आदमी कहाँ चल दे? चल निकल जा। हल्ला खा लाग गे दाई। पानी वानी तक नहीं मिलत हे दाई। पानी वानी जाए लागथे, से लागथे वो। हेलो। दाई, अश्वनी, अरे मोरो बाई छोड़े 20 साल हो गए डॉक्टर भैया, तोर काला बताओं। तुमन हाँसथव, वो मोर दुख पीरा बड़ काला बताओं। अब विचार होत यार, आज हमर कार्यक्रम हमर गांव हवे नाचा ह, अउ तुमन जाहू त खाना थोड़े ना मैं बनाहूँ यार, त बना के ले आंव का? अइसे भैया, तोर बहू ल मना के ले आंव? हाँ, ले आना भाई। अउ नी मानही त भैया? अरे नी मानही त जइसे बनही तइसे बनाबो, अइसे? कइसे करबो? हाँ। चल ठीक हे, दुख पीरा बिसरा लंव गा। दुख पीरा बिसरा लंव गा। रोहित भैया, 20 साल बाद आत हंव मोर बाई करा। ए सगा पारा। आई, आज तो पानी नहीं गिरत हे का, काबर गरजत हो? आओ जान, एहे समिति वाला भैया मन उलझट टेका दूं हे। बाबू, मैं तो कली डान गिस कर काला बांधे। ये ना भैया, कोठी भैरी हे। गाल ल एक दिन मार रहे हों, नहीं त अल्लाह कान के पर्दा निकल के हिट गे रहिस हे। अरे सगा पारा! मैं हल्ला कान लाग गे दाई। एक झिन मन गिस भदा भर मार के बे, कोन हुआ गिस वो? अउ ये मोर पुराना वाले आइटम हरे वो। ये भाई मोर जोड़ी वो। इही बाग नहीं जा, गाल ला चाप दी, देखत हस। यहू भैया जाके देखत हस, ये दे। बाहर दिन में आह जोड़ी। अउ ये पानी हो, पाँव परत हों। खुशी रह। हमर थू हम इसने आशीर्वाद देथे हमर डहान। नगा डॉक्टर भैया। कैसे? कैसे? ये, एला उठा, एला। एला उठा। ये दाई। हाँ, हाँ। बार दिन में सुरता करेस राजा। हाँ, हाँ। तहन इला भखारा में जाके ले रहेन का? भखारा में रानू सेठ के दुकान में ले रहेन। आई हाँ वो। रोहित भैया घलो गए रहिस संग में, डॉक्टर है। गेत रहिस काला लिखा रहेन कथों। आई एमे? हाँ। हाँ। एमे लिखा हे। हाँ। ध्रुव कुमार तेली। ओ शरम लागथे रे। कैसे होगे तो? कदे बहिनी मन अपन आदमी के नाम लेत होही। त मैं थोड़े जानत हों ध्रुव नाम हे कहिके। नी मारे के वैसा। रोगहा दोनों के गोदी जा, जा कमाबो। पैसा नहीं है, बैंक में जमा करबो। तो चार। अरे! वो शरम हे त नहीं है भैरी। का हो? वो शरम हे त नहीं है कथों। का चीज? अरे वो बड़े भैया, अरे वो। बाबर धुरिया लो कर। तो उही बड़े हारो के कहूँ हाथ नहीं कर। तोला शरम नहीं है, बेचारा जाग बैठ के बकबका के वो। आई आशीर्वाद दे भैया, आशीर्वाद दे। अब तू ये ले, एक कन शरम नहीं भैया, बेचारा बकबका के वो। ए रहना। हम थोड़े जानत हन वो बड़े हरे कहिके। अच्छा ये बता। काला? तो ये हा टूरी के शादी करे हस? आई करे तो। है नहीं? हाँ। तब भुवन भैया मोकर व्हाट्सएप करी, ध्रुव भैया तोर टूरी के शादी हो हे, हाँ। लेकिन कार्ड में तोर नाम नहीं है कथे। त ते नहीं रहे हा, तहन ओकर ममा के नाम ला लिखा दे। ममा के नाम लिखा हस। दाई ददा हो स्वर्गीय रही तेकरो नाम लिखाथे। आ ये ओकर ममा के नाम लिखा है। समिति वाला मन सुनत रहू ना ध्यान से। आ ये तो वही समधी भेंट करिस होही, है नहीं? अब तो ते नहीं रहते ओकर ममा। चुप! अच्छा ये सुन, अब बढ़िया यूट्यूब बना हो तुमन, बेंदरी बरोबर बना जात महतारी बेटी। काला? एक झन का कहाथे रोहित भैया, ये बेटी चलवंती। वो का कहाथे का टूरी हे, काय दाई फूलवंती। आज हमर घर हमला तो बतात हूँ भैया, पउर साल 104 ठन नाचे हन, मार के मारे छिला के रहती है, दर्द नहीं कुटी ही बता। सुने अध्यक्ष महोदय, इतना मार खाथे ओकर बाद नहीं समझे। अच्छा सुन, तोला लेगे बर आहूँ, जाबे त नहीं जाते बता। ते बड़ में सुरता कर। बड़े चिल्लाता ते तू। कतेक दिन सुरता नहीं है। जाना है ना? तो जाबे ना तो सबसे पहले तोला कहाँ लेगहूँ बताओ? मंदिर लेगहूँ। आई, आई दारू भट्टिया। तो कहाँ तो? सर खाली पेज खवई। अरे भैया, भगवान के मंदिर, भोलेनाथ के मंदिर, माता जी के मंदिर, हमर शंकर भगवान के मंदिर। आई, आई, ता, आई, ता, चल जाबो, चल, चलो। अरे खोलो केवारी। मुड़ी चल जाए। तो ते कब आघू म रहा? ते इही कर्रा में समधी ल चिल्लात हों, जोहार भेंट करत हों, ठीक है? हाँ। कले चुप देखत रह, ठीक है? हाँ। कहाँ गा समधी महाराज? अरे कोन गा? सगा हरन जी। अच्छा, आओ खड्डा। एती आ न, भैया मोला दिखत नहीं, वो धाम हो गए। अच्छा, हाँ, हाँ। एती आ। साहेब, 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 सब बने बने गा? सब बने बने भैया। साहेब, आओ। साहेब। साहेब भैया। ये नहीं, मोर समाज में डांट बोड़ी करवाही का माँ कसम बता तुम। अब मैं समधी जोहार हों त अपनो जोहार से। अरे भैरी, तोर दिमाग खराब है। काला? हमर साहू समाज में धुरिहा ल पाँव परथे। अरे धुरिहा ल? बात अइसन नहीं दाई ददा हो, मैं आप मन ल बता, थोड़ा आवाज बढ़ा भैया कर मालिक। ये जात के रउतइन रोहित भैया, मैं जात के साहू, है नहीं? डॉक्टर से बहुत पुराना परिचय है हमर से। तब अध्यक्ष महोदय, एक दिन ये बरदी चरा दी, तब मोला कथे गरवा छिकई नहीं आबे का, अइसे कही, सुनत हो दाई हो? अब महूँ मया के मारे चल दे, मुहिल जमा दिसे। मैं छोड़ के रे। चल, हमर साहू समाज में धुरिहा ल पाँव परथे रे, धुरिहा ले। आई धुरिहा ले? हाँ, धुरिहा ल परथे। तो वो तो नहीं करते। तोला पता धुरिहा ल परथे कहिके। त वो डहन कहाँ जाबे? त तीही धुरिहा ल कथस का? एक काम कर, एक नहीं बने। हाँ। ये डॉक्टर भैया घर मा भाखन हे, जाबे सोझ। कर मारे हक खा जही आदमी ही का बता। अरे धुरिहा ले कल पन्नर भैरी। वही कर ले। नहीं, उहाँ जाके परबे। वो खाना खान तिहाँ बन जी भैया कर ले। कल परे कर ले। तो उतना नहीं करते सो। पाँव परत समधी महाराज। साहेब बंदगी साहेब। ये दाई। का हो गे? ये समधी नहीं, परोसी हरे, परोसी। ये दाई, लक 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 करत हे वो। ले, इती ना हो। Hello, hello, hello. Hello. अरे दादा, अरे, सब बने बने हो? आई का करबे, हमर डहन खेत खार बड़े बोआ हे, रोगहा करका बड़ हो गे हो। ये वापस नहीं हो। आई हमर डहन 120 रुपया रोजी चलत हे, जाहू तुमन हो। आई त चल ना, हमर डहन जाते बड़ निंदई कोड़े बड़ चलत हे। अरे, ये मोर डांड बड़ी खवा दी कथे। का हो गे त वो? माँ कसम, कोई दावन लगती नहीं, बदले के बदल खोल देते। अरे तो शरम नहीं है रे? का चीज हो? तो शरम नहीं है? का हता? ओ डहन देख, कोन हे तेला। आई, आई, आई। आई। हाँ। बने हे। बने नहीं, बने हे, हमर यहाँ जोड़ी बदले ला हन। सुनत हस दाई हो, वो समधी पुरो डरे हे, अब ये छेदा आथे, है नहीं? तो शरम हे कोकन? अरे, मोला शरम नहीं हे, नहीं तो मोला नहीं हो। नहीं हे तोला। ले इती ना हो। इती आहू। बिचारी समधी ला ये डहन फेंक दे हे, अपन ओ डहन चल दे हे। ये दे, अभी कैसे बनिस बात ह? रावण सा सी, आई। ठप, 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 ठप। सुरपनखा के बड़े दाई, अब सुन मोर बात ला। ते ह ना, तोर जो भी सामान तेरे का लाग बैठ, अउ हल्ला बिल्कुल नहीं करना, ठीक है? हाँ। बहुत काम के बात करत हो, पब्लिक में बीच में डिस्टर्ब करेस ना, इतना मारहूँ ना, फूल जाबे बतात में, ठीक है? हाँ। समझ गेस का? डब्बा। अउ का है? अउ का है? होता है। ले तो दिम्मन मार देते। अच्छा, ले तो बात मत करे कर। ले तो भला। ले तो भला, ले तो भला। चल माई। पाँव परत हँव बाबूजी। खुशी रह। दाई ददा हो, बड़ा ध्यान से सुनहू बात ला। अंतिम कड़ी की ओर चलत हन, निवेदन है। का नाम है तोर? मोर नाम हिम्मत लाल साहू बाबूजी। एकर नाम कितना सुंदर है अध्यक्ष भैया, हिम्मत लाल साहू, है ना? बहुत प्यारा नाम है। अच्छा ये बता हिम्मत, संसार में कोन अइसन बेटा होही जे अपन माँ बाप अउ भाई ल मार के निकालत होही? अब मोला मारी ता। चुप! तोला का बोले, चुप रह बत्ती के हुआ? मैं तो वहाँ लकड़ी बजाऊँ के खास टांगल। कलहिन ता है, रोज दिन लकड़ी कटती का है कर बता। अइसन घला गोठियाथस का? काय घला कथस, काय ना चुप ना। नहीं गोठियान दाई। तोर आत्मा से सोच बेटा, तोर दिल से सोच। अरे जे माँ, दाई ददा हो, माँ जब प्रसव पीड़ा में रहती है ना, जिंदगी और मौत से जूझती है माँ, जिंदगी और मौत से जूझती है माँ। वो माँ भगवान से फरियाद करती है, मालिक, मैं दुनिया में रहूं या ना रहूं, पर मेरे बच्चे को ससम्मान जन्म दे दो, ताकि मेरा बच्चा बड़ा होकर मेरी गुण को गाएगा। ये हर माँ कहती है, कहती कि नहीं कहती है? उस माँ को तूने मार कर निकाला, अरे उस बाप को तूने मार कर निकाला, जिन्होंने अपने मुंह के निवालों को तुम्हारे मुंह में डाला। अरे उंगली पकड़ कर चलना सिखाया, उस बाप को तूने मारा। उस भाई को मारकर तूने निकाला। तापस वेश विशेष उदासी, 14 वर्ष राम बनवासी। भगवान राम की सेवा करने के लिए छोटे भाई लक्ष्मण ने 14 साल ले नारी निद्रा को त्याग कर बड़े भाई की सेवा किया। ऐसे लक्ष्मण जैसे भाई को तूने मार कर निकाला। अरे तुझे चुल्लू भर पानी में डूब के मर जाना ही अच्छा है। बिल्कुल बाबूजी। तेरे जैसे औलाद किसी को मत दे। मैं तो यही कहता हूँ समाज में, भले माँ बाप बिना औलाद के रहे, पर ऐसे औलाद ना दे भगवान, ऐसे औलाद ना दे। तुम्हें तुम्हारा गलती प्रायश्चित है? हाँ बाबूजी। प्रायश्चित अगर है, चार समाज चार गंगा बैठी है, अगर गंगा तुझे शरण ले तो अच्छी बात है, नहीं तो तुम्हारा जो भी फैसला है तुम करो। चलो माफी मांगो। ठीक है बाबूजी। हे संत समाज, मोर असन अभागा कन्हो माँ बाप ला औलाद नहीं देना चाहिए। मैं तो अइसे पापी हों, शायद तुंहर मन से माफी मांगहूं, तुमन माफ कर दुहू, पर भी से मोर माफी ह माफी के लायक नहीं। जेन बाप ह मोला छोटे के ला बड़े करिस, अपन उंगली ला पकड़ के चलाए ला सिखाइस, अपन मुंह कौरा ला मोला खिलाइस, वो बाप ला मैं मारपीट के घर ले निकाल देंव। काकर कारण? मोर बाई के कारण। मोर बाई के कारण का? एक शराब के कारण। जेन महतारी हा अपन कोख में 9 महीना ले रखिस, सात धर के गोरस पिलाइस, वो महतारी ला मैं मारपीट के निकाल देंव घर से। काकर कारण? मोर बाई के कारण। मोर बाई के कारण का? एक शराब के कारण। जे लक्ष्मण जैसे भाई, मोर आगू पीछू रेंगइया मोर भाई, मोर हृदय के टुकड़ा, ओला मारपीट के निकाल देंव। काकर कारण? मोर बाई के कारण। मोर बाई के कारण का? एक शराब के कारण। मोर दाई ददा हो, शराब ला पिए के बाद में का कथन, शराब अच्छा काम करथे करके, पर शराब अच्छा चीज नो हे, वो पूरा घर ला बर्बाद कर देथे। जे काम बनत रही तेला बिगाड़ देथे। मोर से अतना बड़े गलती हो हे, मोर गलती ह माफी के लायक नहीं हे, पर मोला अपन बच्चा समझ के, अपन लइका समझ के मोला माफ कर देव मोर दाई ददा हो। मैं दसों उंगली ला जोड़ के विनती करत हों, मोला माफ कर देव मोर दाई ददा हो, मोला माफ कर देव। हे जगदम्बे माँ, मोर से बहुत बड़े भूल होगे माँ, मोला माफ कर दे माँ, मोला माफ कर दे माँ, मोला माफ कर दे माँ। बाबूजी, मोला क्षमा कर दे बाबूजी। बाबूजी, मोला माफ कर दे बाबूजी। माँ, मोला माफ कर दे माँ। माफी देबे भाई। एती आ। दाई ददा हो, ये हरे मोर बेटी शांति। बड़ा ध्यान से सुनहू। का नाम तोर? शांति बाबूजी। एक नंबर नाम, एला मेडल मिलना चाहिए इस समिति वाला मन की ओर से। नाम हे शांति अउ घर में कर देस क्रांति। है नी? नाम के अनुसार काम होय त भाई दुनिया पलट जाही यार। नाम हे हरी त रोज खेले गरी, नाम हे दीनदयाल कुकरी बोकरा करे हलाल, अउ नाम हे सीता का घर वाला कराए, है नी? एक नंबर काम करे। मोला त ना तोला बेटी केहे म शरम लगत हे। हाँ, तोला कइसे लागही हो? हम 9 महीना पेट में रखे हन। नहीं तो मैं बोहरे 9 महीना। चुप। बीच बीच में कार्टून डालना जरूरी हे तोला, है नी? तोला बोल रहे हों का, चुपचाप रह, डॉक्टर सूजी लगाही, बतात हों। अरे तोर जैसे बेटी ते मोर कुल में आयस ना, मोला खुद शर्म लगथे, समझे? अगर तोर असन बेटी हर कोई करे, आज मैं निश्चित कहता हूं भाई, राम राज नहीं, रावण राज आ जाएगा भाई। अरे बेटे तो केवल एक कुल को तारते हैं संत समाज, पर बेटियां जो है दो कुल को तारती हैं, है ना? बेटियां दो कुल को तारती हैं। कैसे? करनी करने के लिए अच्छा लगा तुमको, है ना? गलती होगे बाबू। चुप! गलती हो गई। आवाज नहीं चाहिए। ये शांत रह, बतात हों, समझे? नहीं तो गोंदा गोंदा कर दूंगा, बतात हों। तेला केहे का रोना पारो, ते चाय बनाबे कहिके, चलो ते चाय बनाबे। रात भर नाचा नाचा, तू गांव चाय नहीं पीबा। ये रहा, बैठ। अल्लाह कांड आए दिमाग में। अच्छा, तू क्या कहो? ये फेर आते दुख खाइए। सुन, बेटा जो है एक कुल को तारता है, बेटियां दो कुल को तारता है। बेटी के लिए कोई शायर सुंदर शब्द लिखा है, सुनना चाहोगी? जी बाबूजी। सुनना बेटी, आज भाई मैं निवेदन करूं, जे आदमी के दिल में अगर बेटा ख्वाब है ना, कसम भोलेनाथ की, अपना दिल से बेटा ख्वाब निकाल दे भाई, अपन दिल से बेटा ख्वाब निकाल दे। कैसे? साथ रहते हैं माँ बाप, बेटा और बहू के मन में मलाल रहता है। साथ रहे माँ बाप तो बेटा और बहू के मन में मलार रहता है। अरे बेटियां रहती हैं ससुराल में, बेटियां रहती हैं ससुराल में, फिर भी दिल में माँ बाप का ख्याल रखती हैं। ये होती हैं बेटियां, ये होती हैं बेटियां। अरे बेटियां जलाती हैं संझा दीप तो घर में उजाला होता है। डॉक्टर साहब, बेटियां जलाती हैं संझा दीप तो घर में उजाला होता है। अरे बेटियां दो सूखी रोटी लज्जतदार निराला होता है। ये होती हैं बेटियां। अब आज तूने इतना शर्मा काम किया। सोच, आदमी जब करनी करथे भैया, हाँस के करथे, पछताए के बेर खून के आंसू रोए लगथे। मैं संत समाज से निवेदन करूं, काम ऐसा करो भाई, लिवाज रहे लिफाफों में, दुनिया में ऐसे रहो मेरे भाई बहन, नाम रहे इतिहासों में। इतिहास के पन्ना में जेकर नाम हे मीराबाई, लक्ष्मीबाई, सती अनसुईया, सती सावित्री, सीता। तुम्हें तुम्हारा गलती प्रायश्चित है? जी बाबूजी। क्षमा मांगो तुरंत। हे दाई दीदी हो, मोर से बहुत बड़ी गलती होगे। सास ससुर जे मोर माँ के समान रिहिसे, आज ओला मारपीट के घर से निकाल, काबर? मोर दाई का। तोर दाई के कारण हे। देवर जे मोर बेटा के समान रिहिसे, ओकर ऊपर गलत लांछन करके घर ले निकालेंव, काबर? मोर दाई के कारण। मोर तो परिवार मस्त सुखी रिहिसे, तेला पूरा तहस नहस कर देंव। हे दाई दीदी, ए गलती ला तो मैं हा दोहराहूँ, तुमन हा मत दोहराहू, काबर एकर से घर पूरा बर्बाद हो सकथे। तुम्हर मन ले हाथ जोड़ के मैं क्षमा चाहूँ। ए, क्या बोलती तू? क्या मैं बोलूं? सुन। ऐ सुना। आदि का खंडाला। पखारे में जाएंगे, बच्चे में एक एक क्वार्टर मारे। तुमन हाँसथव वो बहिनी हो। और क्या करेंगे? अच्छा ये बता, हाँ? सब झन के होगे, माफी मांग के हस, समाज से माफी के हो। आई वो सब झन हो गए? हाँ, हो गए। तोरे पारी हे, तोरे। आई, आई, पूरी बात हाँ, वो दीदी देखा था, बड़ा हंसा थे। चल, माफी मांग के, हाँ। माफी, माफी। मांगत ला लागे। तभे बनही। हे दाई दीदी हो। हाँ। आई नाचा उरक गे वो। हाँ। आई ये नाचा वाले मन ला साफी दे दे। देखत हस का, हमर मन के नाक बोहात बहिनी हो, साफी लाहू तीजा होते मन। अरे माफी के हर भैरी माफी। तब उतने निकल देता हूँ। मैं, आई मार कर नाक कान बोजा अगर साफी मांगा थे। हाँ, डॉक्टर जी घर जाबे दिही साफी अभी। आई माफी ना मांगे। हाँ, मांगे लगी तब बनी। हे दाई दीदी हो। हाँ। तू हमन के बेटी मन तीजा हे दाई। हाँ। मैं जैसे मोर बेटी सीखो हो दाई। हाँ। वैसने सीखो कर। सीखो कर। सीखो कर। वैसने क्यों बोला? और ये तो मार देते लंबा हे, लंबा पड़ते जाता है नहीं, लंबा। मैं मारूं का? कहीं नहीं हो आदमी। चल, चल। मांगे चला लागे। मांग तब बनी। चल, जल्दी, जल्दी, जल्दी। हे दाई दीदी हो। हाँ, हाँ। मैं तुहर मन से हाथ जोड़ के माफी मांगत हूँ दाई। मोर बेटी ल केहेंव, जा बेटी तोर देवर ला निकाल दे घर ले केहेंव, जा बेटी तोर सास ससुर ला निकाल दे केहेंव। अब मोर बेटी ह मोर बात ला मान के घर में सबो नमूना ल करिस दाई। तुहर बेटी मन ला ऐसे शिक्षा मत दू, अउ तुहर बेटी मन ला ऐसे शिक्षा दू कि अपन ससुर ला बाबू के समान माने, अपन सास ला अपन माँ के समान माने। मैं करेंव दाई गलती ला, मैं तुहर मन से हाथ जोड़ के माफी मांगत हूँ दाई। अब माफी काबिल नहीं हूँ दाई, त मोर आदमी ला फांसी दे दूँ। एकर सामने कंप्यूटर फेल हे भैया, मैं काला बताओं, मैं देख ना। अब माफी कहो तो मोला फांसी दो। एक काम करना, डॉक्टर घर डोरी मांग ले, ये दे कलाकार होते मोला। का कोई तो जा। अरे कंप्यूटर फेल हे एकर सामने बता तुम्हें। आई भी ना तो बेटी। एतिया, अब तेरा खेल हो गया खत्म। हो गया खत्म। अब तोर से कोई मतलब नहीं, ते शाम की 8 बजे कहीं मिलबे, बस कहानी खत्म। निकल यहाँ से। हो गया मेरा खत्म। हाँ, निकलो, निकलो, निकलो। इसको धरो। हाँ, देव ना। खत्म। खत्म। क्या बोले का? अरे जाना हो गए। अरे जाना भाई के। हेलो, हेलो। बोल शंकर भगवान की जय। बोल आज की आनंद की जय। आओ संगवारी हो, ये तो रिहिस हमर दूसरा पायदान, झन भूलो माँ बाप ला। आप मन बैठ, एक किस कनो बैठो, दाऊ, जाहू, सब झन जाना है। हमर ये नाचा पार्टी बनाए अउ चलाए के उद्देश्य, मूल उद्देश्य, अइसे रामायण मंडली में आज से लगभग 6 साल पहिली, 7 साल पहिली बना रहे हों। ये मंच में दो बार कार्यक्रम दे हों, दो बार में एक बार दूसरा, एक बार तीसरा स्थान यहाँ से लेगे रहे हों मैं। लेकिन मोर झन भूलो माँ बाप नाचा एवं रामायण मंडली चलाए के यही उद्देश्य हे। आज हमर जवान पीढ़ी, जवान बहिनी, जवान भैया मन का कथे बताओं, हम दो हमारे दो और माता पिता को छोड़ दो, ये नारा बन गया है, है ना? आज हम पार्टी चलाथन भाई, जे माँ पिता के आज मुकाम से अतका बड़े मंच में खड़ा होहन, हमर एके उद्देश्य है भाई, माता पिता के सेवा करो, माँ बाप को कभी मत सताना भाई। चार बेटों को एक माँ बर्तन मांज कर पाल लेती है, चार बेटों को एक माँ बर्तन मांज कर पाल लेती है। इतिहास के पन्ना को खोल कर देख भाई, वही चार बेटों से एक माँ पाली नहीं जाती। आज बेटा मन ना पाले ढंग में अनाथ आश्रम में लेके डालथे। वाह रे पगला, मैं निवेदन करूं भाई, हम जब घर से निकलथन ना, वो माँ के चरण ला हम प्रणाम करथन। मैं विशेष निवेदन करूं, संसार में सब ला सताओ भाई, पर अपन माँ बाप ला मत सताना। काबर? माँ की ओस, माँ की ओस क्या होती है? माँ की ज्योति से नूर मिलता है, सबके दिलों को सुरूर मिलता है। जो भी जाता है अपनी माँ के दरबार में, कुछ न कुछ जरूर मिलता है। ये होती है माँ। और कुछ संत ने क्या कहा है? दाई ददा के कर ले सेवा, पाछू पछताबे गा। नहीं तो आवे दुबारा लहुट के गा, नहीं तो आवे दुबारा लहुट के, नहीं तो आवे दुबारा लहुट के गा, नहीं तो आवे दुबारा लहुट के। दाई ददा के कर ले सेवा, पाछू पछताबे गा। दाई ददा के कर ले सेवा, पाछू पछताबे गा। नहीं तो आवे दुबारा लहुट के गा, नहीं तो आवे दुबारा लहुट के, नहीं तो आवे दुबारा लहुट के गा, नहीं तो आवे दुबारा लहुट के। बोले अपने अपने माता पिता की जय। आज का होत भाई, दाई जियत हे कपड़ा बिना तरसत हे, है ना? दाई जियत हे कपड़ा बिना तरसत हे, दाई मर गे तहन ओ लइका 3 मीटर पीताम्बरी ला के ओढ़ाथे, है ना? कतका दुख के बात हे। अरे ददा जियत हे रोटी के दाना दाना बर तरसत हे, ददा मर गे तहन हमर जवान भाई मन ना कौआ ल अइसे पितर खवाथन ना गा, है नी? अउ आज का कथे आदमी मन, हम दो हमारे दो, डोकरी डोकरा को छोड़ दो। दू झन में फैमिली बनही डॉक्टर भैया? नहीं बने भाई। फैमिली की स्पेलिंग का है, जाने के प्रयास कर। फैमिली की स्पेलिंग है FAMILY, ये हो गए फैमिली। अब एला अलग-अलग करके देखन का निकलथे फैमिली से। F से होथे फादर, A से होथे एंड, M से होथे मदर, I से आई, L से लव, Y से you, father and mother, I love you। ये है सच्चा फैमिली, है ना? पहिली के सियान मन घर के मोहटी में का लिखे यार, जय सिया राम, जय सतनाम, रघुपति राघव राजा राम। अउ आज का लिखथे हमर भाई मन, कृपया कुत्तों से सावधान, यहाँ कुत्ते रहते हैं, है ना? ये तो अइसन हो गे ना, अभी तुमन तीजा पोरा के उपास हो ना बहिनी हो, बढ़िया काम करहू, आज उपास हो, काली बर फरहर, तब माटी के तुमन बइला बनाहू ना, बनाहू त नहीं बनाहू? ओ माटी के बइला म डॉक्टर साहब अगरबत्ती लगाथे, गुलाल लगाथे, यहाँ तक गुड़ वाला चीरा घलो खवाथे। मैं सरकार से निवेदन करूँ, बहिनी, मोला 10-10 हजार के लुगरा मिलना चाहिए। एक नंबर काम करथो, पर एके कनी पाछू डहन मुड़ के देखो ना, कइसे जे बइला म साल भर किसानी करे हस, वो बेचारा कोटना कर फर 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 कर देखइया नहीं है, अउ माटी के बइला के मन हा गलत हे नहीं भाई। गंगा बदली, जमुना बदली, कुछ तो मुहाना बदलेगा। गंगा बदली, जमुना बदली, कुछ तो मुहाना बदलेगा। कुछ तुम बदलो, कुछ हम बदले प्यारे। ये थूहा बस्ती क्या, पूरा छत्तीसगढ़ बदलेगा, पूरा छत्तीसगढ़ बदलेगा, पूरा छत्तीसगढ़ बदलेगा। नहीं तो आवे दोबारा लहुट के गा, नहीं तो आवे दोबारा लहुट के, तो आवे दोबारा लहुट के गा, नहीं तो आवे दोबारा लहुट के, नहीं तो आवे दोबारा लहुट के गा, नहीं तो आवे दोबारा लहुट के, नहीं तो आवे दोबारा लहुट के गा, नहीं तो आवे दोबारा लहुट के। रघुपति राघव राजा राम। पतित पावन सीताराम। ओ सीताराम, सीताराम, भज प्यारे तू सीताराम। सीताराम, सीताराम, भज प्यारे तू। हरि बोल। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम, पतित पावन सीताराम, पतित पावन सीताराम। बोल शंकर भगवान की जय। जय। बोल मारा देव मारिया दाई की जय। बोल हनुमंत लला की जय। जय। बोल अपने अपने माता पिता की जय। बोल विश्वकर्मा बाबा की जय। बोल हर हर महादेव की जय। संगवारी हो, आप मन ला ये वीडियो हा बने लागिस होही त ये वीडियो ला लाइक करहू, कमेंट करहू अउ शेयर जरूर करहू। अउ हाँ संगवारी हो, मोर चैनल में नवा आए होहू त मोर चैनल ला सब्सक्राइब कर देहू। आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।